बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों खुश रहें और अपना ख्याल रखें। आपका हमारे चैनल फर्स्ट लर्निंग पर इस्तकबाल है, खैर मकदम है। आज मैं लेकर आई हूँ अफसाने का फ़न। अफसाने का फ़न, अफसाने के अज्जाए तरकीबी और अफसाने का इर्तक़ा। ये नोट्स बहुत ही इंपॉर्टेंट और अहम है क्योंकि ये बीए और एमए दोनों में पूछे जाते हैं, यहाँ तक कि नेट और जेआरएफ में भी आते हैं। आप इस वीडियो को पूरी देखें, अच्छी तरह देखें, ताकि ये जो नोट्स है आपको अच्छी तरह समझ में आ जाए। सबसे पहले हम समझते हैं कि अफसाना है क्या। आपने तो बहुत सारे अफसाने पढ़े होंगे। सादत हसन मंटू के अफसाने पढ़े होंगे, मुंशी प्रेमचंद के अफसाने पढ़े होंगे, क़रतुल ऐन हैदर के अफसाने पढ़े होंगे। तो अफसाना है क्या? अफसाना क्या होता है? छोटा होता है, मुख्तसर होता है। दास्तान क्या है? बहुत लंबा होता है। इसमें कहानी जुड़ जाती है, किस्से से किस्सा निकलता चला जाता है। ये बहुत ही लंबी होती है, कई कई साल तक ये दास्तान चलती रहती है। उसके बाद नावल वजूद में आया जिसमें पूरी एक ज़िंदगी की कहानी होती है। लेकिन जब लोगों के पास वक्त नहीं था, लोगों के पास कम वक्त है और लोग अब बहुत बिजी रहने लगे हैं, तो अब लोगों को छोटी कहानी चाहिए। तो छोटी कहानी में अफसाना वजूद में आया। और अफसाने में क्या है? छोटा होता है, मुख्तसर होता है। इसमें क्या होता है कि इसमें ज़िंदगी के किसी एक पहलू को पेश किया जाता है। इसमें पूरी ज़िंदगी को पेश करने की गुंजाइश नहीं होती है। इसमें ज़िंदगी के किसी एक रुख को पेश किया जाता है या किसी एक किरदार के किसी एक पहलू को पेश किया जाता है। तो आइए पढ़ते हैं। अफसाने का फ़न। दुनिया की हर शय की तरह अदब भी हालात और ज़माने के तकाज़ों के साथ बदलता रहता है। ज़माने की करवटों के साथ फिक्शन ने भी कई रूप बदले। दास्तान, इसके बाद नावल और इसके बाद अफसाना। फिक्शन के सफ़र के 3 पड़ाव हैं: दास्तान, नावल और अफसाना। इन तीनों में एक खसूसियत मुश्तरक है और वो है किस्सा। किस्से की पेशकश का अंदाज ऐसा होना चाहिए कि कारी की तवज्जो उस पर जमी रहे और हर लहजा वो ये जानने के लिए बेताब रहे कि आगे क्या होने वाला है। अब हम जो कहानी लिखते हैं, अफसाना लिखते हैं, वो ऐसा होना चाहिए कि जो पढ़ने वाला कारी है उसकी तवज्जो उस कहानी पे जमी रहे और उसके लिए वो हर वक्त बेताब रही है जानने के लिए कि आगे इस कहानी में और क्या होने वाला है। हमने कहानी तो बहुत पढ़ी है, मुंशी प्रेमचंद के अफसाने पढ़े हैं, राजेंद्र सिंह बेदी के अफसाने पढ़े हैं, क़रतुल ऐन हैदर के अफसाने पढ़े हैं। लेकिन हमें ये जानना कि अफसाना है क्या, अफसाने का फ़न क्या है। तो पहले तो क्या है, लोगों के पास वक्त बहुत होता था। पहले दास्तान लिखी जाती थी जिसमें बहुत लंबी कहानी होती थी, जिसमें किस्से से किस्सा पेश किया जाता था। वो कई कई सालों तक चलता था। उसके बाद नावल वजूद में आया। तो नावल में क्या हुआ कि सिर्फ एक ज़िंदगी की कहानी लिखी जाने लगी, किसी एक ज़िंदगी की। लेकिन अफसाना क्या है, बहुत मुख्तसर होता है क्योंकि अब लोगों के पास वक्त बहुत कम है, लोग बहुत बिजी रहने लगे हैं, इंटरनेट की दुनिया हो गई है, तो लोगों को कम वक्त में कहानी चाहिए। तो इसलिए अफसाना वजूद में आया। तो अफसाना क्योंकि मुख्तसर होता है, छोटा होता है, इसलिए इसको क्या है, इसमें किसी पूरी ज़िंदगी की कहानी को तो नहीं पेश किया जाता है। इंसान के किसी एक ज़िंदगी के एक पहलू को पेश किया जाता है या किसी किरदार के एक पहलू को पेश किया जाता है। दास्तान को किस्से में किस्सा जोड़कर तूल दिया जाता था क्योंकि यही ज़माने का तकाजा था, क्योंकि उस वक्त लोगों के पास वक्त बहुत था। लोग लंबी से लंबी कहानी सुनना चाहते थे। लोगों को लगता था कि ये कहानी ख़त्म नहीं हो। अकल को दंग कर देने वाले वाक़यात सामिया या कारी को गिरफ्त में लिए रहते थे। फिर ऐसा ज़माना आया जब तवालत और हैरानकुन वाक़यात को त्याग कर हकीकी ज़िंदगी की मुरक्का कशी फिक्शन निगार का मुद्दा ठहरा। यूं नावल का जन्म हुआ। नावल का कैनवस बहुत वसी होता है। तख्लीक़कार और कारी दोनों से इसके मुतालबे सख्त है। लिहाजा फिक्शन के किसी ऐसे रूप की तलाश हुई जिसे लिखने और जिसके पढ़ने में कम जिगर कावी करनी पड़े। इस तलाश के नतीजे में मुख्तसर अफसाना वजूद में आया। अफसाना मुख्तसर होता है, इसमें पूरी ज़िंदगी को पेश करने की गुंजाइश नहीं होती। इसमें ज़िंदगी के किसी एक रुख और किरदार के किसी एक पहलू से सरोकार होता है। क्योंकि अफसाना मुख्तसर होता है, इसलिए इसमें पूरी ज़िंदगी को पेश नहीं किया जा सकता है। इसमें ज़िंदगी के किसी एक रुख को या किरदार के किसी एक पहलू को पेश किया जाता है। अब पढ़ते हैं अफसाने के अज्जाए तरकीबी।
اجزائے ترکیبی تو افسانے کے بھی وہی ہیں جو ناول کے ہوتے ہیں، مگر افسانے کا پیمانہ چھوٹا ہوتا ہے، اس لیے ان کے برتنے کا انداز بدل جاتا ہے۔ جو ناول کے اجزائے ترکیبی ہوتے ہیں وہی افسانے کے اجزائے ترکیبی ہوتے ہیں، کیونکہ افسانہ چھوٹا ہوتا ہے اس لیے اسے برتنے کا انداز بدل جاتا ہے، یعنی اس میں لکھنے کا انداز بدل جاتا ہے۔ ان اجزائے ترکیبی کا ذکر کرنے سے پہلے یہ عرض کرنا ضروری ہے کہ اس معاملے میں اہل نظر کی رائیں بدلتی رہی ہیں۔ کچھ عرصہ قبل پلاٹ، کردار، نقطہ نظر اور وحدت تاثیر کے بغیر افسانے کا تصور ہی ممکن نہ تھا، لیکن زیادہ پرانی بات نہیں کہ بغیر پلاٹ کی کہانیاں لکھی گئیں اور وہ نا کہانی کہلائیں۔ کہا گیا کہ آج کے زمانے میں فرد کا وجود ہی کہاں ہے جو افسانے میں کردار پیش کیے جائیں۔ نقطہ نظر کو ادب کے لیے مہلک قرار دیا گیا، وحدت تاثیر کو غیر ضروری کہہ کے رد کیا گیا، علامتی اور تجریدی کہانیاں لکھی گئیں۔ اب پھر کہانی ماضی کی طرف لوٹی ہے، مگر خاصی بدل کر۔ آئیے اب افسانے کے اجزائے ترکیبی کے بارے میں مختصر سی معلومات حاصل کریں۔ سب سے پہلا ہوتا ہے پلاٹ۔ پلاٹ سے مراد ہے واقعات یا افسانے میں کوئی ایک واقعہ پیش کیا گیا ہے تو اس کے مختلف اجزاء کی ترتیب۔ افسانے میں کوئی قصہ پیش کرنا تو عام طور پر ممکن نہیں ہوتا، لیکن کسی واقعے یا چند واقعات کے بغیر افسانے کے وجود میں آنا ممکن نہیں، کیونکہ کوئی بھی کہانی لکھی جاتی ہے تو اس میں کہانی ہونا ضروری ہے، قصہ ہونا ضروری ہے، واقعہ ہونا ضروری ہے۔ واقعے کے بغیر افسانے کا وجود ممکن نہیں ہوتا۔ اچھے افسانے کی ایک شناخت یہ ہے کہ اس میں ایک لفظ بھی غیر ضروری نہ ہو، کیونکہ افسانہ مختصر ہوتا ہے، چھوٹا ہوتا ہے، تو اس میں ایک لفظ بھی کیا ہے، غیر ضروری نہیں ہونا چاہیے۔ غیر ضروری تفصیل سے افسانے میں جھول پیدا ہو جاتا ہے اور قاری کی توجہ مرکزی خیال پر مرکوز نہیں رہ پاتی۔ انتشار اور پراگندہ بیانی سے احتراز افسانے کی اثر پذیری کے لیے ضروری ہے۔ نمبر 2 ہے کردار۔ اب افسانے میں کردار بھی ضروری ہے۔ افسانے کے لیے بھی اسی طرح ضروری ہے جس طرح ناول کے لیے، لیکن افسانے کا پیمانہ مختصر ہونے کے سبب افسانہ نگار کی دشواریاں زیادہ ہیں۔ ناول تو بہت لمبی ہوتی ہے، اس میں ہر کردار کو پیش کیا جاتا ہے اور کردار کے مختلف پہلو کو بھی پیش کیا جاتا ہے۔ کیونکہ افسانہ مختصر ہوتا ہے اس لیے افسانہ نگار کو کیا ہے، کردار پیش کرنے میں دشواریاں زیادہ ہوتی ہیں، کیونکہ کردار کو زیادہ طویل کر کے پیش نہیں کیا جا سکتا۔ ناول نگار کو مختلف زاویوں سے کردار پر روشنی ڈالنے اور اسے اجاگر کرنے کا موقع ملتا ہے، جبکہ افسانہ نگار کردار کا کوئی ایک پہلو ہی کامیابی کے ساتھ پیش کر سکتا ہے۔ افسانہ نگار کو بڑی محنت کر کے کردار کو اس طرح تراشنا پڑتا ہے کہ وہ قاری کے دل میں گھر کر سکے۔ اب کردار کو اس طرح تراش کے پیش کرنا پڑتا ہے کہ قاری اسے پسند کر سکے، اس کے دل میں وہ اتر جائے۔ ناول میں کردار کا ارتقاء آسانی سے دکھایا جا سکتا ہے، جبکہ افسانے میں اس کی گنجائش کم ہوتی ہے۔ اس سے عہدہ بر آہو ہونے کے لیے بڑی مہارت درکار ہے۔ پریم چند کے افسانے زیور کا ڈبہ، نمک کا داروغہ، منٹو کا نیا قانون اور بابو گوپی ناتھ اس کی اچھی مثالیں ہیں۔ بعض نئے افسانہ نگار کرداری نگاری کو اہمیت نہیں دیتے۔ ان کا کہنا یہ ہے کہ آج ایسا انسان کہاں ہے جو ہیرو کی جگہ لے سکے۔ غلام عباس کی کہانی آنندی میں کوئی ہیرو یا مرکزی کردار نہیں ہے۔ افسانوں میں انسان کے علاوہ چرند پرند کو بھی کرداروں کے طور پر پیش کیا گیا ہے۔ افسانوں کے علاوہ کیا ہے؟ افسانوں میں انسانوں کے علاوہ چرند پرند کو بھی کردار کے طور پر پیش کیا گیا ہے۔ نقطہ نظر۔ نقطہ نظر سے کسی انسان کو مفر نہیں، خاص طور پر مصنف کو، کیونکہ وہ زیادہ حساس اور باشعور ہوتا ہے۔ یہ الگ بات ہے کہ ایک اچھا فنکار اپنا نقطہ نظر قاری پر تھوپتا نہیں۔ اس کی کوشش یہ ہوتی ہے کہ وہ کھل کر کچھ نہ کچھ کہے، بلکہ اپنی تخلیق کو اس طرح پیش کرے کہ فنکار کے دل کی بات آپ سے آپ قاری کے دل میں آ جائے۔ اب کہنے کا مطلب یہ ہے کہ جو نقطہ نظر ہے، جو جس ٹاپک پر مصنف لکھ رہا ہے، اس بات کو اچھی طرح قاری تک پہنچانا ہے، وہ کیا کہنا چاہ رہا ہے۔ تو جو فنکار کے دل کی بات ہے اس طرح لکھی جائے کہ آپ سے آپ قاری کے دل میں اتر جائے۔
मसलन मंटू ने हिंदू मुस्लिम फसादात से मुतालिक अफसाने सेहा हाशिए इस तरह पेश किए कि कारी को फ़िरका परस्ती से नफरत हो जाती है। प्रेमचंद का अफसाना नमक का दारोगा पढ़कर हमारे दिल में दयानतदारी और उसूल परस्ती की कदर बढ़ जाती है। माहौल और फ़िज़ा की मुख्तसर अफसाने में बहुत अहमियत है। माहौल और फ़िज़ा भी दिखाना पड़ता है मुख्तसर अफसाने में कि वहाँ उस वक्त का माहौल कैसा था, हालात कैसे थे, फ़िज़ा कैसी थी। फ़िज़ा आफरीनी कामयाब अफसाना निगारी के लिए बहुत ज़रूरी है। इससे कहानी की तासीर में इजाफा होता है। कृष्णचंद्र ने इस तकनीक से अपने अफसानों में बहुत काम लिया है। फ़िज़ा आफरीनी से ये मुराद है कि अफसाने निगार माहौल की ऐसी तस्वीर खींचे कि कारी के दिल पर वो कैफियत तारी हो जाए जो वो पैदा करना चाहता है। अफसाने का मौजू गरीबी है तो गुर्बत और गरीबों के रहन सहन की ऐसी तस्वीर खींची जाए कि कारी को गरीबों से हमदर्दी हो जाए। जिस अफसाना निगारों ने माहौल की तस्वीर कशी और फ़िज़ा आफरीनी पर ज़्यादा तवज्जो की है वो ज़्यादा कामयाब अफसाने पेश कर सके हैं। माहौल को भी दिखाना ज़रूरी है कि हम किस माहौल की कहानी लिख रहे हैं। अगर हम अमीर घर के कहानी लिख रहे हैं तो उसमें अमीरी हमें नज़र आनी चाहिए, और अगर गरीब घर की कहानी लिख रहे हैं तो उसमें गरीबी नज़र आनी चाहिए। तभी कहानी पढ़कर इंसान के दिल पर असर करता है। असलूब अफसाने का एक असलूब अफसाने का ऐसा हिस्सा है जिससे इसे अलग नहीं किया जा सकता। मुख्तसर अफसाने का फ़न गज़ल के फ़न से बहुत मिलता जुलता है। बेमुसरिफ एक लफ्ज़ की भी यहाँ गुंजाइश नहीं। ये किफ़ायत लफ्ज़ी का फ़न है, यानी कम से कम लफ्ज़ों में ज़्यादा से ज़्यादा बात कह जाने का हुनर। क्या लिखना चाहिए से ज़्यादा अफसाना निगार के लिए ये जानना ज़रूरी है कि क्या नहीं लिखना चाहिए। मतलब ये कि हर गैर ज़रूरी लफ्ज़ और हर गैर ज़रूरी फ़क़रे को कलम ज़द कर दिया जाना चाहिए। जो लफ्ज़ या जो फ़क़रा अफसाने के आगे बढ़ने में मददगार ना हो वो गैर ज़रूरी है। अब हमें समझना है कि इसका अफसाने का असलूब कैसा होना चाहिए। हमें अफसाने में कोई भी लफ्ज़ गैर ज़रूरी नहीं लिखना चाहिए, क्योंकि इससे क्या है, अफसाना तवील हो जाएगा। अफसाने का असलूब मौजू के मुताबिक होना चाहिए। कहा जाता है कि अफसाने को ज़बान को सादा व रवा होना चाहिए, मगर सादगी के साथ दिलकशी भी ज़रूरी है। लेकिन बाज़ अफसाना निगार ऐसी ज़बान लिखते हैं कि क़ारीन या सामीन एक एक फ़क़रे पर इस तरह दाद दे जैसे मुशायरे में शेर पर दी जाती है। ये रवैया बहरहाल गलत है। अब अफसाने का असलूब ऐसा होना चाहिए, लिखने का अंदाज ऐसा होना चाहिए कि अफसाना पढ़ने वाला जो कारी है, जो क़ारीन है, वो एक एक लफ्ज़ पर क्या है, अफसाना निगार को दाद दे जैसे मुशायरे में शेर पर दी जाती है। आगाज़ व इख्तमाम पर भी अफसाने की कामयाबी और नाकामी का मदार है। अफसाने का आगाज़ इस तरह होना चाहिए कि कारी फ़ौरन इस तरफ मुतवज्जा हो जाए। अब ये अफसाना निगार का हुनर है कि इस तवज्जो को अफसाने से हटने ना दे। हर लहजा ये तजस्सुस बाकी रहे कि अब क्या होने वाला है, और जब कहानी ख़त्म हो तो इस तरह के पढ़ने वाला मुद्दतों इसकी गिरफ्त से ना निकल सके। अब जब कहानी पढ़ा जाए तो कहानी ऐसा हो, ऐसा दिल में उतर जाए कि वो कहानी दिल से निकले नहीं, वो दिमाग पर हावी रहे। बाज़ रूसी अफसाना निगारों ने ऐसी कहानियाँ लिखी हैं कि जब वो कागज़ पर ख़त्म हो गई तो कारी के जहन में शुरू हो गई, यानी इनके जहन में एक ऐसा सवालिया निशान उभर आया कि मुद्दतों इसका जवाब ढूंढते रहे। वहदत तासीर को कहानी की असास कहा जाता है। कुछ दिनों पहले इसकी शदीद मुखालफत की गई और कहा गया कि असल ज़िंदगी में इंतशार और बिखराव की कैफियत है, तो ये कैसे मुमकिन है कि अफसाने में ये कैफियत ना पाई जाए, क्योंकि आजकल इंसान जो ज़िंदगी है वो बड़ी क्या है, इंतशार है, बिखरी हुई है, फैली हुई है। तो ये कैसे हो सकता है कि आजकल के अफसानों में वहदत तासीर हो, एक तरह सब कुछ एक तरह से जुड़ा हुआ हो। वहदत तासीर से ये मुराद है कि अफसाने से कारी के जहन पर कोई एक कैफियत तारी ना हो। ये ना हो कि अभी खुशी की कैफियत है, ज़रा देर में सारी फ़िज़ा सोगवार हो गई। किसी ज़माने में वहदत तासीर को अफसाने के लिए सबसे ज़्यादा ज़रूरी करार दिया गया। आज बाज़ लोग इसके हामी हैं तो बाज़ इसके मुखालिफ हैं। कोई चाहते हैं कि वहदत तासीर हो और कुछ लोग नहीं चाहते हैं कि वहदत तासीर
ہو افسانے میں۔ افسانے کا ارتقا پڑھتے ہیں کہ افسانے کا ارتقا کب ہوا۔ افسانے کا ارتقا پڑھتے ہیں کہ افسانے کا ارتقا کب ہوا۔ ارتقا یعنی ترقی۔ مختصر افسانہ مغرب کی پیداوار ہے، وہاں پنپنے کے بعد ہی یہ ہمارے ملک میں درآمد کیا گیا۔ 19ویں صدی کے آغاز میں امریکہ کے ایک مصنف واشنگٹن ارون نے اسکیچ بک لکھ کر اس صنف کی بنیاد ڈالی۔ 19ویں صدی کے آغاز میں شروعات میں امریکہ کے ایک مصنف تھے واشنگٹن ارون، ایک بک لکھی اور اس کی بنیاد ڈالی۔ اس کے بعد نیتھنل ہاتھورن کے ہاتھوں اس نے فروغ پایا۔ ہاتھورن نے بیان کی ندورت اور حسن کاری کو افسانے کی بنیادی شرط قرار دیا۔ ایڈگر ایلن پو افسانے کی تاریخ میں تیسرا اہم نام ہے۔ انہوں نے وحدت تاثیر اور ہم آہنگی کو افسانے کے لیے لازمی ٹھہرایا۔ جلد ہی یہ ادبی صنف ہر طرف مقبول ہو گئی۔ امریکہ، روس، انگلستان اور فرانس میں بڑے بڑے افسانہ نگار پیدا ہوئے۔ ان میں ڈکنس، اسٹوننس، اناتول فرانس، مارسل پروست، گورکی، چیخوف، موپاسا نے عالمگیر شہرت پائی۔ 20ویں صدی سے پہلے ہمارے ادب میں مختصر افسانے کا وجود نہیں تھا۔ 19ویں صدی کے شروع میں قصص مشرق کے نام سے ڈاکٹر جان گلکرسٹ نے ایک کتاب تیار کی تھی جس میں اس زمانے کے چھوٹے چھوٹے قصوں کو عوام میں مقبول تھے جمع کر دیا۔ اس زمانے کے جو چھوٹے چھوٹے قصے تھے جو عوام میں مقبول تھے انہیں جمع کر دیا۔ مولوی نذیر احمد نے بھی بعض چھوٹی چھوٹی کہانیوں کو از سر نو لکھ کر منتخب الحکایات کے نام سے پیش کیا تھا، مگر ان دونوں کتابوں میں جو چھوٹے چھوٹے قصے شامل ہیں وہ مختصر افسانے کے ذیل میں نہیں آتے۔ راشد الخیری اور سجاد حیدر یلدرم کو بعض اصحاب نے اردو کے اولین افسانہ نگار کہا ہے، لیکن فنی نقطہ نظر سے جائزہ لیا جائے تو پریم چند اردو کے پہلے افسانہ نگار قرار پاتے ہیں۔ انہوں نے اردو افسانے کو مستحکم بنیاد عطا کی، دیہات کی زندگی اور دیہات کے مسائل کو افسانے میں جگہ دی، حقیقت نگاری کی روایت قائم کی اور سیدھی سادی زبان کو وسیلہ اظہار بنایا۔ تقریباً اسی زمانے میں نیاز فتح پوری، سلطان حیدر جوش اور مجنو گورکھ پوری نے بھی افسانے لکھے، مگر ان کے افسانوں پر رومانیت کا غلبہ ہے۔ کچھ دنوں تو یہ رومانی افسانے مقبول رہے، لیکن جلد ہی یہ اپنی تاثیر کھو بیٹھے۔ ادھر عالمی سطح پر بڑی بڑی تبدیلیاں رونما ہوئیں۔ روس کے ادیب و شاعر اب اپنے قلم سے محنت کشوں اور مظلوموں کی حمایت کرنا چاہتے تھے۔ 1936 میں ترقی پسند تحریک کا باقاعدہ آغاز ہو گیا۔ جب ترقی پسند تحریک کا باقاعدہ آغاز ہوا تو اس وقت کیا ہوا کہ سب لوگوں نے مل کر چھوٹی چھوٹی کہانیاں لکھی جس سے لوگوں کو کیا ہے متاثر کیا۔ جو عام جنتا تھی، جو عام لوگوں تھے، ان کی کہانیاں لکھی، انہیں ان لوگوں نے آگے بڑھایا، ان کی ہمت حوصلہ افزائی کی۔ اس تحریک کو پنڈت نہرو جیسے عظیم مدبر و سیاسی رہنما، مولوی عبدالحق جیسے بزرگ ادیب اور پریم چند جیسے فنکار کی حمایت حاصل تھی۔ اسی زمانے میں افسانوں کا ایک مجموعہ انگارے شائع ہوا۔ اس میں رشید جہاں، احمد علی، سجاد ظہیر اور محمود ظفر کے افسانے شامل تھے۔ انگارے کے افسانہ نگاروں نے ایسے موضوعات پر قلم اٹھایا تھا جو ابھی تک ادب کے دائرے سے باہر تھے۔ یہ فنکار حقیقت نگار تھے اور سماج میں تبدیلی کے خواہاں تھے۔ حکومت کو ادب میں یہ تبدیلی برداشت نہ ہوئی اور کتاب ضبط کر لی گئی، کیونکہ انگریزوں کا زمانہ تھا اور اس وقت سرکار کے خلاف کچھ بھی نہیں لکھا جا سکتا تھا۔ تو اس وقت سماج میں تبدیلی کے لیے لوگوں نے بہت سارے افسانہ لکھے، لیکن انگریز حکومت تھی، اس نے کتاب کیا ضبط کر لی۔ مگر اس کے اثر سے ادب میں جدید رجحانات عام ہو گئے۔ روسی اور فرانسیسی افسانہ نگاروں بالخصوص چیخوف، ترگنیف، موپاسا اور فلابیر کی تخلیقات میں دلچسپی پیدا ہوئی۔ اردو افسانے میں موضوعات کا دائرہ وسیع ہوا اور مختلف اسالیب وجود میں آئے۔ اردو میں افسانہ پڑھنے اور افسانہ لکھنے کا شوق عام ہوا۔ کرشن چندر، راجندر سنگھ بیدی،
सादत हसन मंटू, असमत चुगताई, अहमद नदीम कासमी, मुमताज़ मुफ्ती, हसन अस्करी और ग़ुलाम अब्बास ने बाज़ मार्का आरा अफसाना लिखे। फिर अफसाना निगारों की दूसरी नस्ल ने मैदान में कदम रखा। इनमें क़रतुल हैदर, इंतज़ार हुसैन, हाजरा मसरूर और खदीजा मस्तूर ने भी बहुत शहरत पाई। कृष्णचंद्र ने अपने अफसानों से तरक्की पसंदी और इश्तराकियत को फ़रोग़ दिया। उन्होंने उर्दू अफसाने को एक दिलकश असलूब से आशना किया। बेदी ने छोटे छोटे मौज़ूआत पर नफ्सियाती अफसाने लिखे। मंटू और असमत ने बेरहम हकीकत निगारी से काम लिया और जिनसी मौज़ूआत पर क़यामत बपा करने वाले अफसाने लिखे। मुमताज़ मुफ्ती फ्राइड से मुतासिर रहे हैं। अहमद नदीम कासमी और ग़ुलाम अब्बास ने पंजाब की इलाक़ाई ज़िंदगी और समाजी मौज़ूआत को अपने अफसानों में जगह दी। 1947 ईस्वी में हिंदुस्तान इस तरह आज़ाद हुआ कि एक मुल्क के दो टुकड़े हो गए। नई सरहद के दोनों तरफ खूनी फसादाती हुई, लाखों बेगुनाह बर्बाद हो गए। इस हादसे ने अफसाने निगारों को झिंझोड़ के रख दिया। इस हादसे पर कृष्णचंद्र ने हम वहशी हैं, हयातुल्लाह अंसारी ने शिकस्ताए कंगूरे, मंटू ने तौबा टेक सिंह, असमत ने जड़ें, इंतज़ार हुसैन ने अयोध्या, क़रतुल हैदर जलावतन जैसे अफसाने लिखे। इन हालात ने अफसाना निगार को बाहर की दुनिया से बददिल कर दिया। वो अपनी ज़ात के अंदर सिमट के रह गया। खुले बंदो अजहार भी अब इसके लिए मुश्किल हो गया। इसलिए अलामती और तजरीदी अफसाना वजूद में आया। जो अफसाना निगार तजरीदी और अलामती अफसाने नहीं लिख रहे थे, इनका अंदाज भी बदल गया। तक़सीम वतन के बाद जिन अफसाना निगारों ने शहरत पाई, इनमें काजी अब्दुल सत्तार, गयास अहमद गद्दी, जोगेंद्र पाल, इकबाल मतीन, बलराज मनीर, अनवर अजीम, इकबाल मजीद, सुरेंद्र प्रकाश, अनवर सज्जाद, खालदा हुसैन, अहमद हमीश, रतन सिंह, कुमार पाशी, कमर अहसन, अहमद यूसुफ, हुसैनुल हक, शौकत हयात, शफक, मिर्ज़ा हामिद बेग, सैयद मोहम्मद अशरफ और तारिक छतारी वगैरह ने शहरत पाई। इनमें वो फनकार भी शामिल हैं जिन्होंने उर्दू अफसाने को फिर धरती पर उतारा और उसे बेराह रवी से निजात दिलाई। तो ये तो था अफसाने का फ़न। अगली वीडियो में फिर मुलाकात करूँगी। अगर आपको किसी टॉपिक पर वीडियो चाहिए तो हमें कमेंट बॉक्स में लिखें, और आप अगर हमारे चैनल पर नए हैं तो प्लीज़ सब्सक्राइब करें, लाइक करें और अपने दोस्तों को ये वीडियो ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। अल्लाह हाफिज़।